रबिया कहाँ बारे रे? ओए रबिया जल्दी आओ ना रे। दिन भर फ्री फायर के चक्कर में एने ओने बवात रहले, जंगले झाड़ी खाली एप्पल के आईपॉड एगो खरीद के दे देले बानी आ खेलत रहले वही में दिन रात। रबिया रे कहाँ बस रे? ए एगो उहा बाटे उ तोहर बड़ भाई बा, नाम होकर गुलालवा। गुलाल नाम है तब भैया दिन रात पढ़ले सुन ले। अब तू एक बार चुप ना रे, तू एक बार दिन में फ्री फायर के चक्कर में रहबे आ काम धंधा ना करबे घर के तो कैसे चली? आगो देख गुलालवा बाटे, गुलालवा बानू इतना बढ़िया पढ़ले। देख गुलालवा से पूछ हम तो सब बताई। चल गुलालवा ठीक तरह बस चल गुलालवा के बताइए। यहाँ पर है -2/3 और समझने की कोशिश करो। तो यहाँ पर देखो 3 और 3 घर में कितना है? 3 और 3। एगो ई बाटे सुन ना भैया, ये गुलालवा बाटे जे दिन भर पढ़त रहले। अब अभी अलजेब्रा के गुना सीखता है, बहुत तरह जोड़ घटाव गुना बा सब आवले नु। ई एगो बाटे एक रहने का कहरो ना आवल, खाली फ्री फायर के चक्कर में सुबह 2 बजे भोर में हम उठिले कभी कभी तो देखबाओ के कि ओ मेनू कहले मोबाइल में मार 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 स्कोप तो तान के मार। तू इसे खेलला ना खेलला तू बढ़िया लगे बड़ा। एगो उ बात दिन रात खाली फ्री फायर के चक्कर में पगला गेल बा। पढ़ने के बाद कथी बनबा? हम पुलिस बनब। देख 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 एगो एक और कितना बढ़िया सोच बा कि पढ़ लिख के पुलिस बनी और जनता के सेवा करी। आ पता भी कथी बनी? पढ़ लिख के गेम खेले से बर्बाद हो जाइए। सुन ला तो हमरा लागत कथी एगो बगल में एगो हमारा डॉक्टर रखे के पड़ी, क्या डॉक्टर रही ना एक इलाज करत रही। अभी ना पढ़ी लिखी तो क्या खोई? सुन लो आ तू पढ़ लिख तू मन से बड़ा मन से सुन लो। तू हमारा लागत है कि तू मैट्रिक में 450 नंबर मंगाएगा। चल घरे चल घरे गुलाल तू मन लगा के पढ़त रह। हमारा वीडियो आपको कैसा लगता है? अच्छा लगता है तो लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो पे ज़्यादा से ज़्यादा अच्छे कमेंट करें और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को ऑल पे सेट कर दें क्योंकि हमारा आगे का नोटिफिकेशन आपको मिल सके। जय हिंद जय भारत।